हमर छत्तीसगढ़ के संगवारी मन बहुत ज्यादा कमेंट करथे कि छत्तीसगढ़ी पिक्चर उतना ज्यादा क्वालिटी नहीं रहा, ऐसे कहिके। तो लेवा, एक बहुत ही बढ़िया मूवी आवत हे। पिक्चर के का नाम हे? गांव के जीरो, शहर म हीरो। अगर ये पिक्चर ला आप मन नहीं देखो ना, तो बहुत ज्यादा पछताहा। काबर चार राज्य में पिक्चर शूटिंग होए हे, प्लस इंडिया के सबसे बड़े फिल्म सिटी रामोजी फिल्म सिटी में शूटिंग होए हे। और आप मन ल बताहा, पिक्चर के प्रचार प्रसार में कोई कमी नहीं होत हे। जी हाँ संगवारी हो, राजधानी रायपुर के अलग अलग जगह में बहुत ही बड़े बड़े होर्डिंग लगे हे पिक्चर के। और छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के इतिहास में पहली बार ये पिक्चर के एडवर्टाइजिंग रेलवे स्टेशन और रेलवे में भी चिपके हे। जी हाँ संगवारी, अगर ये पिक्चर नहीं देखा ना, आप मन बहुत ही ज्यादा पछताहा। और 9 फरवरी के लगत हे मनोज राजपूत के पिक्चर के नाम हे गांव के जीरो, शहर म हीरो। देख सकत हो, श्याम टाकीज में पोस्टर लग चुके हे। तो आप मन राजधानी रायपुर के आसपास रहिथा, ये पिक्चर देखे जरूर आहा। जी हाँ संगवारी, बहुत ही बढ़िया मूवी हे। सुंदरानी यूट्यूब चैनल में डल चुके हे पिक्चर के ट्रेलर वगैरह, गाना वगैरह, आप मन जाके देख सकत हो। ये देख सकत हो कट आउट। अगर ये पिक्चर ला आप मन देख ले हो तो पूरा बॉलीवुड के फ्लेवर के ये पिक्चर बने हे। जी हाँ संगवारी हो, आप मन बहुत ज्यादा कमेंट करत हो कि छत्तीसगढ़ी पिक्चर उतना ज्यादा क्वालिटी नहीं देवय ऐसे कहिके, लेकिन ये पिक्चर ला देखे के बाद आप मन ला लगही कि हाँ, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में भी अब बॉलीवुड टाइप में पिक्चर बनत हे ऐसे करके। तो आप मन से रिक्वेस्ट है कि ये मूवी जरूर देखा। 9 फरवरी के लगा है छत्तीसगढ़ के अलग अलग सिनेमा घर में, तो राजधानी रायपुर के श्याम टाकीज में तो लगहीच हे। मैं ये देख सकत हव यहीं पर हूँ और आप मन ला यहाँ के सीन देखावत हूँ, ठीक है ना। तो संगवारी हो, देख सकत हव कुछ इस तरीका से पोस्टर वगैरह है। तो संगवारी हो, देख सकत हव कुछ इस तरीका से पोस्टर वगैरह है। गांव के जीरो, शहर म हीरो पिक्चर के बहुत ही बढ़िया यहाँ पर कट आउट लगाए गए हैं। तो आप मन भी आहे पिक्चर ला देखे बर। कट आउट के साइज है लगभग 40 फीट के आसपास जरूर है, देख सकत हव। राजधानी रायपुर के श्याम टाकीज में लगे है और यहाँ पर भी एक बड़े से पोस्टर लगे है। ये देखा, 9 फरवरी के लगत हे मूवी है और ये श्याम टाकीज के सीन है चारों तरफ के। और आप मन ये देखा पूरा, है ना, बहुत ही बढ़िया पोस्टर है, कट आउट बहुत बढ़िया है। तो पिक्चर भी बहुत बढ़िया हुआ है और एक्ट्रेस ला आप मन भी देख सकत हव।